इन सॼे केस खे ऑलमोस्ट ही पूरो हफ़्तो गुज़री चुको आहे। अॼु ट्यूसडे आहे, 9 ॾींहं थी चुका आहिनि सॼे केस खे। त हुननि जेको टाइम घुरियो हुयो उहो उन जे अकॉर्डिंग त उन्हनि खे हींअर ताईं हिकिड़ी रिपोर्ट ॾियणु खपे आहे जेका एंटी हरेसमेंट कमेटी आहे यूनिवर्सिटी जी तरफ़ खां, पर उन्हनि जी का बि जेका सा रिपोर्ट अञा ताईं कोन्हे आई। त बिल्कुलु असां उन ते पंहिंजी हिकिड़ी बेइतमादी ज़ाहिर कई आहे, छो उन्हनि का बि स्टेटमेंट ज़ाहिर न कई, न ई उन्हनि जी इंक्वायरी जेका रिपोर्ट आई आहे। त इन करे असां अॼु हिते SP ऑफिस में पंहिंजी एप्लीकेशन ॾिनी आहे, गर्ल्स रेस्क्यू सेंटर में बि पंहिंजी एप्लीकेशन ॾिनी आहे। जी बिल्कुलु, काफ़ी सारियूं कॉल्स अचनि पियूं की हिन मामले खे जेको आहे सो सेटलमेंट तौरु हल कयो वञे, पैसनि जी बि ऑफर जेका आहे सा कराई पई वञे की तव्हां पैसा असां तव्हांखे ऑफर कयूं पिया जेतिरा चओ, ऐं इन जे करे त इहे सॼियूं केसिस आहिनि। अगरि इन्वॉल्व न आहिनि त पोइ अहिड़े क़िस्म जी ऑफर्स छो पियूं अचनि। त ज़रूरु इन शइ ते यूनिवर्सिटी खे हिकिड़ो एक्शन वरितो वञे ऐं यूनिवर्सिटी जेका आहे हिकिड़ी क्लियर पंहिंजी इंक्वायरी करे। ऐं असां यूनिवर्सिटी जी इंक्वायरी मां सेटिस्फाइड न आहियूं, छो जो उन्हनि अञा ताईं जेको आहे सो को बि रिज़ल्ट न आहे ॾिनो पंहिंजो। न, उहा असां न आहे पढ़ी अञा ताईं, न वरी उन खां पोइ वाइस चांसलर जो बि असां त को राब्तो न आहे थियो। ऐं इहो ई पैगाम ॾींदसि की पंहिंजी स्टेटमेंट ते मज़बूती सां बीह वञो ऐं जेको तव्हां एक्शन वरितो आहे उन ते बिल्कुलु बीहो ऐं पंहिंजे लाइ आवाज़ उथारियो, छो जो जेसि ताईं इन शइ जे अगेंस्ट को स्ट्रिक्ट एक्शन नथो वरितो वञे, अहिड़े टीचर्स खे जेको आहे सो सस्पेंड नथो कयो वञे, उन्हनि जे अगेंस्ट को स्ट्रिक्ट एक्शन नथा वठनि, अहिड़ा केसिस वधनि पिया। ऐं जेके बि यूनिवर्सिटीज़ मैनेजमेंट आहिनि उन्हनि खे घुरिजे की इन सॼी शइ में हिकिड़ी फेयर इंक्वायरी कनि ऐं हिकिड़ो पॉज़िटिव रिज़ल्ट ॾियनि।